काबर पैसा दूं बेटी तोला वो, हाँ। खुद तो, खुद तो, खुद तो वो जान दे। लइका काबर मारत हस ओ? मोला मारते त मारते, लइका का गलती करत हवे? अइसे नहीं जानो। अइसने चे मौसी, अइसने चे वो काकी वो, हाँ। पीना ही पड़ेगा। ये बसंत, आ रे बेटा, अब तोरे ऊपर हे हाल ह। काबर? ये बसंत! बछरू घर में हे या? घर में हे, घर में हे। अरे, अरे, अरे। काय बाबूजी, काबर अपन चिल्लात हस गा? ते कहाँ गे रहे बेटा? मैं तो बइला भैंसा गरवा गे रहे, गे रहे, गे रहे, गाय चराय ल गे रहे। हाँ। बहुत अच्छा करे। हाँ। एक बात हे। का बात हे बाबूजी? ये गाय चराय ल बंद कर दे बसंत। हाँ। अउ तेहा पढ़े बर जा। ते कइसे बात करथस बाबूजी? आज हमन गरीब आदमी आन, ते पढ़ाई बंद कर दे, बइला भैंसा गरवा चराय से कहे। अब बइला भैंसा गरवा चरात हों, तब ते पढ़ाई चालू कर कथस, त कहाँ बनही बाबूजी? पहला सुख निरोगी काया, दूसरा सुख घर की माया, माया। तीसरा सुख पतिव्रता नारी, चौथा सुख पुत्र आज्ञाकारी। ये चारों चीज जे घर में हे, वो स्वर्ग अउ बैकुंठ हे, कलजुग घलो ओकर घर नहीं ओधत हे। नहीं ओधत बाबूजी। बेटा, विद्या बिना जग में कदर नहीं हे बेटा हो, विद्या बिना जग में कदर नहीं हे, पढ़े लिखे के कोनो उमर नहीं हे। यार, पढ़ रे बसंत, पढ़ रे। ये ठीक हे बाबूजी। हाँ। मैं गाँव से तो पहला नंबर पास हो गया बाबूजी। अच्छा। अब मैं रायपुर पढ़े बर जाहूँ बाबूजी। 12वीं में फर्स्ट डिवीजन पास। हाँ। अब ये पार से रायपुर जाबे। हाँ बाबूजी। 12वीं के बाद, 12वीं के अंदर तक के माता पिता के संरक्षण में बेटा ह रथे। ऊपर जाए के बाद में कॉलेज डहन थोड़ा, थोड़ा छेल्ला हो जाथे तइसे। थोड़ा देख के चलबे। काबर? जिंदगी के रास्ता बड़ा खतरा हे। कइसे बाबूजी? जिंदगी के रास्ता बेटा खोधरा अउ डिपरा रे, देख सुन के पाँव ला मड़ाबे, देख सुन के पाँव मड़ाबे बेटा। पर के सुनो अपनो समझो, परखो झूठा सच्चाई। थहा बिना नदिया मत नहको, यही तो है चतुराई। बिल देख देख के नाचना, बीजहा बर बाँचना। अपन रास्ता म आना, अपन रास्ता में जाना। अच्छा पढ़ना जा। हाँ बाबूजी। अरे, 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 अइसा मत सोच बेटा, ये गांव में बड़क ले मोर बेटा हावे, मोर गड़क ले समाज बइठे हे। एक घाव अगर बलाहूं बसंत, त सब बसंत मन मोर करा आ जाही। ओकर लिए ते चिंता मत कर, ते हर ना अपन मंजिल तक पढ़े के विचार कर ते। जा, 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 जा। संगवारी हो, एक गांव के महूं हर आवंव पटेल, अउ मोला पटेली करत 40 साल हो गे। अउ जे गांव में पटेल, कोतवाल, सरपंच, ग्राम के प्रमुख मन के अगर सुनता हे, वो गांव में बड़े से बड़े केस ह उही कर दब जथे, पता नहीं। सरपंच बाबू हवस जी, राम राम। राम राम, राम राम। कोतवाल ला देखे हस? कोतवाल नहीं देखे, एक काम करना, एक कर, हेर में ब्लॉक रात। तहसीलदार हे, यहू कहे हे अभी। अच्छा। 12 बजे। अच्छा। हाँ। ते बला, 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 जा। ये सरपंच मिलिस? नहीं मिली, अभी आ रहा मिला से। ये ओ पारा चल दे होही का? हाँ, आत हे, आत हे, आत हे। हाँ, जल्दी कर, जल्दी बाबू। हाँ, देखो, मैं पारत हों ते देखो। या, पारत। नहीं, सुनो, जेकर जादा लइका होही तेमन। हाँ। ऑपरेशन में जाहू। ठीक। अउ लइका अवई चालू रही। राइट। अउ पीना चालू रही। मास्टर बे। दारू पी के हांका पारत हस। नइ पिए हंव भगवान कसम। दारू नइ पिए हस? माँ कसम नइ पिए हंव। पहिली हांका का पारे हस? अरे भाई, जेकर जादा लोग लइका हे, हाँ। ते मन ऑपरेशन में जात जाहू। अउ वो पार का केहे? लइका वही। मान लो ते कोतवाल हस, हाँ। ऑपरेशन करा के तेहर काली 27 तारीख के आगेस, हाँ। अउ 2 साल के बाद में कोतवालिन के कोई नोनी बाबू आगे, तब झगड़ा हो कि नहीं हो? अरे वइसन बात नो हे ना। कइसन हे? ये जवान जवान छोकरा हे ना। हाँ। इंकर शादी ल पउर साल कर दे हन। हाँ। त इंकरो बंद कर देबे। कल कइसे बंद होही? इंकर ह चालू हे। उही ल कथस रे। हाँ। तेरे कहीं के, कइसे जकहा भूतहा बरोबर। हाँ। अउ एक ठन कहाँ का पारे? अरे भाई, हमर गाँव मंद दारू बेचना बनाना सख्त मना हे। एकदम बढ़िया बोले। हाँ। मगर अउ? अउ पीना। ये वर्दी पहिरे हे, अउ वर्दी पहिर के गली में हांका पारत हे, मुनियादी हो हे, पीना चालू हे कहिके। त नी बंद करे हन तिहां तो मरत हन समझई के मारे, त अउ मरबो अउ तहन रे। त समझस काबर नहीं? कइसे कथस? अरे भाई, कोई अर्जुंदा ल पी के आगे। हाँ। कोई ए डहन मुड़िया ल पी के आगे। मुड़िया ले? ए डहन का गाँव, भाठी? हाँ, सुरेगांव। सुरेगांव। हाँ। ते का? हाँ। ते का कर? अरे, देख बाबू, हाँ। एकर बर गांव में सियान बने हे। हाँ। सियान मन सब नियम बनाथे। नियम बनाओ। कोई भी गलती करही, हाँ। तो 10,000 डांड़। हाँ। अब ये लोटा डब्बा। हाँ। उही ला मैं बोलना तो वाला रहे हूँ, तुहर मन जा। काला? मैं बोल दे। हमर गांव नवा नवा बहू बेटी आथे। सब गांव आथे। लोटा डब्बा धर के तरिया कोती जाथे। हाँ। जवान जवान छोकरा मन डिस्पोजल में पउवा ल जमाथे। बिचारी मन डर के मारे लहुट के आ जाथे। अरे ये लोटा डब्बा धर के आना बंद। त मोर कहना ये हे। हाँ। बहरी कोती नहीं जाथे। हाँ। अपन अपन घर में बनाओ छोटे छोटे किचन। हाँ। घर में खाओ अउ किचन में जाओ। किचन में। कोतवाली करत हस। काला किचन कथे, काला शौचालय कथे, तेला नहीं जाने भोकवा। किचन में जाओ। अरे तुहर घर वो टट्टी खोली बनाए हो, तेला का कथो रे? वो मैं कभी नवा बना हो। ओला का कथो? हम तो ओकर ओपनिंग नहीं करे हन। अरे का कथो? का हे, मैं नहा के आय पटेल। हाँ। अब मोला लगी 2 नंबर। अच्छा। त मैं मच्छर चाबथे कहिके अतिक लंबा अगरबत्ती धर के गे हूँ। हाँ। अब ऐसे कोंटा म जला के ऐसे कोई त हमर घर कोतवालिन बर्तन मांजे ले बखरी कोती। हाँ। कोंदा बले धुआं निकली। हमर घर कोतवाल नहा कैसे गई, घुसुम में नींद गई चे। हाँ। अगरबत्ती धर के। अच्छा, अच्छा। उही दिन ले पूजा रूम कर। त तेहा वहाँ अगरबत्ती जलाथस, हाँ। शंख ल बजात होबे। वाह रे पदरा कोतवाल, ए ढाया। हाँ। ओला शौचालय कथे। शौचालय। एला किचन कथे। हाँ। ते जाके हांका पार, हाँ। ये सब चीज ह बंद। अउ जे पकड़ ली तेला? 500। कोन दिही? ये दिही ये सरपंच ह। सरपंच, आओ, दे देबे, आओ। इनाम। इनाम, आओ। मने तोर पैसा ला। मोर पैसा दूंगा जी, 500 लगी। मने ते सरपंच हस जी। आओ जी। मने दानी हस। दानी आओ, कही रहा, 500 ले दूं। तरिया म पचरी पे ओकरे दल बना नहीं सकत। ओला, ते हाँ, एकर लगा ले पंचायत, तू तहन कैसे नहीं बनाऊं? वाह। ए सरपंच का कर सर? तब मोला अरे रहन दे, रहन दे, वो रहन दे, रहन दे। अरे 5 साल के तो है का? चल हटाओ ना। एकर लगा तहन बना दो ना जी। ते जा, हाका पारे, हाका पारे जा। जाके, जाके कर गोठिया के। हाका पारे जा। जाना मानो हम लोग नौकर बना। अरे, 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 अरे। अउ तोर कहीं बाचे वाचे त नहीं है? नौकर बना है। नौकर अस रे त का अस रे? हम तो नौकर हन। काकर नौकर अस? मैं तो नौकर हूँ। हाँ। अउ तो नहीं आथे, काकर नौकर हस रे? ये सब बता तू। इस पाकर में तुहर मन में भूख लगथे। बने जान ले, पारत पारत गया। सरपंची भौजी निकल गई। एक कन हमरो घर कर पा दे, कोतवाल तक दे। दूसरो घर कर पाए हो। हाँ, खड़े, खड़े। ये जान ले पारत, पारत गयो। मंडली निकल गए। एक कन हमरो घर कर पार दे, कोतवाल तक दे। उकरो घर कर पारे हो। खड़े खड़े। एक झन डोकरी का कहाथे, "ए, हमरो घर कर पार देबे बेटा।" तब मोर दिमाग खराब होइस, मैं जगह जगह नहीं पार। अउ तुमन ला परवाए खे, ते बड़े जन बना दूं गोरसी। जानो मानो मैं कुकरी मुर्गी हूँ। रात दिन परे के मारे सुखड़ी पर गेन। यादे मन कहाथे बबा कोस तो आय, यादे मन कहाथे बबा कोस तो आय, त मर नी जाय कोस तो आय। हाँ देखो, कोई लोटा डब्बा धर के तरिया पार खेत खार डहर नी जाना। कोई बइठे बइठे पकड़ा गे, तेला 10,000 दंड। जे पकड़ के सरपंच पटेल ला बताही, तेला 500 रुपया इनाम दिही। तुमन कइसे हमर का कोतवाली में देखे हो? वाह, कइसे हे? हाँ, एकदम बम हे। कोई मोर देखही नहीं, घर में जाथों तहन, अउ वो देखा जाना ठाड़ हो जाथे। समझ जाथे, कोतवाल चाय बनाय कहाँ से ठीक हे। हाँ, अउ कोई मोर आँखी नान नान हो गे, भूल जान जाथे। ए तेरे, कोतवाल जठना जठना कहाँ से थे। जहाँ तहाँ मोर कोतवालिन ताते का खाई दी। चंदा कोतवालिन मोर इंतजार कर। अरे देखे बहिनी, कुकुर पिला सो जाथों, हाँ, मैं कुकुर पिला सो जाथों। अरे, मैं कुकुर पिला, कुकुर पिला। तुंहर गांव नी होही, काकरो घर के मोर पाले बर लेग जाव अउ चना खेत में बांध दूहूं। ए मोर कुकुर पिला बना हे। ते या ले ले कोतवालिन, आज तिही रबे, तिही रबे, चाहम चाहा हो जाय। ते या ले ले आज। भैया, मैं का कोतवाल आवाज खाओ। दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा कसूर ना मेरा कसूर, ना तू दोष का बेटा, ना मैं दोष का बेटा, एक्सीडेंट हो गया रब्बा। वाह, मोर कुली पिक्चर के अमिताभ बच्चन। वाह रे मोर कुली पिक्चर के श्रीदेवी। देवी, अरे ना गाली खा जाथों बहिनी, हाँ, गाँव की वो कसम ते कहाँ गे रहे हो? मैं पागल के नी देखेस वो। आई नी सुने हस का, कहाथे नी हे, नी देखेस का हो? सुने हस? का हो? हमर गांव में एक से एक नियम। आई का एक से एक नियम वो? सब सियान मन सब नियम बांध दी। आई का नियम या? हमर गांव में आई? आज से बहिर बट्टा जाना बंद। या त ये कइसे गोठियाथे? कते ह धर के रखे रही या? कहो, कते धर के रखे रही हो? आ वो वइसन बात नो हे। आई त कइसन हे? कोई लोटा डब्बा धर के चल दी। आई? पकड़ा गे 10,000 दंड। हाँ या। अउ जे पकड़ के सरपंच पटेल ल बताही तेल 500 रुपये इनाम। या ताई वो तो बनेच के बात हे कोतवाल, डब्बा धर के तरिया डहर में जाहूं, हाँ। तेल ते मोल पकड़बे, हाँ। 500 इनाम दिही ना, हाँ। तेला 250-250 बांटबो कोतवाल। तो ज्यादा दिमाग खराब हे का? अउ 10,000 ला तोर ददा दिही। आई हो का हो? वो देखे नी भाई, माँ कसम हे ला। बहुल देखे नी भाई, वो का कि वो हाँ। कोई लेगहूं कहिते त मैं तुरंत दे देते। मोरे अस कोतवाली ले घर में खाते हो यहाँ, मोर जगह में कोनो दूसरा आतिस त खा के थूक के भाग। भगा भग दनादन दे। का हो गे? कइसे? का ए? ते कहाँ गे रहे? आई मैं ते तरिया डहा गे रहे ते अभी चेत आत हव। वो टूरा सन कइसे गोठियात रहे? कोन टूरा? वो घुनारू सन। वो घुनारू त मोर ममा के बेटा हे वो। कइसे गोठियाथे हे, कथो पगला गे हे का हो? मैं तोर आदत ला जान डरे। आई का मोर आदत ला जाने, का आदत ला जाने, का आदत ला? ए लुट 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 मत कर। ओए? ते यहाँ सोझ बाय निकल घर ले। मैं तोला नी रखूं भाई, तोर लिए संसार हे, मोर लिए दुनिया हे। पाँव रहित पनही कंकान नहीं हे। मोला त इहाँ कई झन डोकरी मन कहाथे, मोला रख ले कोतवाल, मोला रख ले कोतवाल। मैं जाहूं ते जाहूं कहाँ आई? आ आधार कार्ड मोर नाम, जॉब कार्ड मोर नाम, इंदिरा आवास के दे घर आहे, तहू मोर नाम। त जाओ त मैं जाओं कहाँ हो? कहाँ जाहूँ वो? नहीं जाओं वो, हाँ, त जाही कहाँ थोबे, हाँ? 20 साल होगे बहिनी ये घर में आए, हाँ, 4 आना के टिकली ला नहीं जानो, त गुण ला देखबे त भारी हो। वइसन करके मत बोल। हाँ, नहीं ले हस, तेला नहीं ले हस कहत हँव मैं हव। हाँ? ये लुगरा कहाँ के? आई मायके के। ये करधन कहाँ के? आई मायके के। अबे चूड़ी कहाँ के? आई मायके के। अबे तीन झन टूरी मन कहाँ के? आई मायके के। अबे तो मैं एक हफ्ता होगे खाता पीता हँव, अन्न नहीं लगे। आई हुरहा हुरहा गोठियाथस त हुरहा मुँह निकाल के तिल घोरबे ओ। ये बड़े टूरी मोर सही दिखथे। अब वो छोटे टूरी कैसे अलग दिखथे? ते कहाथस ते मैं हा जात हँव बहिनी मइके, हाँ, दू एक दिन म जात हँव, 8 दिन होही गा, कुक्का था घलो दिखा देही हो, हाँ। हाँ ना, हम तो चूल्हा लीप करथन। चल बेटी, तोर ममा घर जाबो। चल बेटी, जाबो वो, तोर ममा घर जाबो बेटी, मारथे तोर पापा, मारथे। नहीं। वो देख नहीं कहाथे, वो लइका हा खुशी हा, नहीं कहाथे वो। हाँ, बिस्कुट खावा कहाँ के पटपट हबो के हाँ। खुशी, तान तोर बा, वो तो दुकान में लेगहूँ, तान तोर बा, दू ठन बाबा जी। हाँ, दू ठन बाबा जी के ठुल्लू खवाथे कहाँ के तुतुआ। चल वो, चल जाबो बेटी, चल वो। चल, चल। आई का बाहर नहीं जा, चल वो, चल ना वो। अउ का बा पैसा दूँ बेटी तो हम वो, हाँ। ए, खुद तो, खुद तो, खुद तो वो जान दे। लइका बाबा मारत हस, मोला मारते मारते लइका का गलती करत हवे? ऐसा नहीं जानो। अइसने चे मौसी, अइसने चे वो काकी वो, हाँ। ये काय कोतवाली तोर हो? आई मैं जब के घर में आहूँ ना पटेल बाबा, तब के नान नान बात म मोला मारत रहिथे। बार बार मारथे तोला? हाँ। कस रे? हाँ। काबर मारथस ते? काबर मारथस कथों गा? रात दिन ताय पटेल। का? जब देखबे खाली लोग लइका, लोग लइका के नाम से हम झगड़ा होथन। आज रे लोग लइका नहीं हे कोतवालिन के रे, तोर रे। तीन झन हे टूरी टूरी। जब दूसरा बार तेहर नियम बनात हस, हाँ। गली गली हांका पारत हस, हाँ। जादा परिवार मत बढ़ाव कहिके, हाँ। त कोतवालिन ल ते ऑपरेशन नइ करवास, काबर परिवार नइ जान रे? त पहिली नइ बताते। पहिली में जानत हंव। भेज देबो। अरे पागल कहिके। ए, कतो कतो। आई का होगे वो? पटेल बाबा आहे। आई पटेल बाबा आहे। तोला एक नंबर बात बता। आई का एक नंबर बात या? जादा परिवार ल मत बढ़ा कोतवाल। आई? महंगाई के जमाना हे। आई? ए दे, ए का कथे, देवरी में, सुरेगांव में शिविर लगे हे कथे। आई त का सो का के शिविर हे वो? ऑपरेशन करवा ले। आई सीधा ही पिराथे। सुनत हस कोतवाल, हमर लोग लइका ला हमन संभालबो कि वे पटेल आहे, तेन ह संभालही ओ। ओकर ले अपन हरी चल देते, घोर घोर हम। हाँ, हमर घर कोतवालिन भयानक अक्कल वाले हे दाई, बने कहाथे। ए, ए, बोल केहेंव। केहे हस? ऑपरेशन में जाबे हो। बढ़िया हे, बढ़िया हे, मानिस ना। त का कथे? का कहे? सीधा ही हमला पिराथे, अइसे कथे। कइसे जानथे त? त ओकर जेठानी मन बताहे ना। त तेह नइ चल दे, टूरा मन के एलटीटी बढ़िया 10 मिनट में हो जाथे। उही तो बात हे ना। ना का? मोला डर लागथे। मोला डर लागथे। मोला पिराथे। बढ़ा, कतिक बढ़ाबे, बढ़ात रह लइका ला। त कोतवालिन कहात रहिसे। कइसे? तोला चल देतिस कहे। अरे दिमाग खराब हे, तइसन ही तइसन।